ଆଜି ଦେଖନ୍ତୁ କାଲି ଆପଣଙ୍କର ଯୋଉ ଡିଜିଏମଓ ମାନଙ୍କ ସହିତ ବୈଠକ ପରେ ଏକ ପ୍ରକାର ସିଜ୍ ଫାୟାର ର କନଫର୍ମେସନ ମିଳିଛି ଏବଂ ଦୁଇ ପକ୍ଷ ମ୍ୟୁଚୁଆଲ ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡିଂ ରେ ସିଜ୍ ଫାୟାର ରଖିବା ପାଇଁ ସହମତି ହେଇଛନ୍ତି। ସହମତି ହେଲା ପରେ କାଲି ରାତି 8ଟା ବେଳେ ମୋଦି ଦେଶବାସୀଙ୍କୁ ସମ୍ବୋଧନ କରିଛନ୍ତି ଏବଂ ଏହି ସମ୍ବୋଧନରେ ସେ କିଛି କଥାକୁ ସେ ରିଇଟରେଟ୍ କରିଛନ୍ତି ଯୋଉଟା କି ଦେଖନ୍ତୁ ଆମର ଟେରର ଆଣ୍ଡ ଟକ୍ସ ଠିକ ଅଛି ଟେରର ଆଣ୍ଡ ଟକ୍ସ ଏକା ସହିତ କେବେ ବି ଆଗକୁ ବଢି ପାରିବନି। ଯଦି ଟେରର ଅଛି ତେଣୁ ସେ ବିଷୟରେ ଟେରର ଆମେ କିଛି ଆପଣଙ୍କ ସହିତ ପିସ୍ ଟକ୍ କଥା ହବୁନି। ଟ୍ରେଡ୍ ଆଣ୍ଡ ଟେରର ଦୁଇଟା କେବେ ବି ସମ୍ଭବ ନୁହେଁ। ଆଉ ଯୋଉଠି ଖୁନ ବହୁଛି ସେଠି ପାଣି ବହିବନି ଏବଂ ନ୍ୟୁକ୍ଲିୟର ଖୋକଲା ଧମକ ବି ଆମକୁ କେହି ଦେଇପାରିବେନି। ଆଉ ଆମର ଯୋଉ ଇଣ୍ଡିଆର ନୀତି ପ୍ରଥମରୁ ଆସିଛି ଜିରୋ ଟଲରେନ୍ସ ଅନ୍ ଟେରର ସେଇଟା ଉପରେ ବି କାୟମ ଅଛି। ଆଉ ଯଦି ପାକିସ୍ତାନ ଚାହୁଁଛି ଆମ ସହିତ କଥା ହେବା ପାଇଁ କେବଳ ଟେରରିଜିମ ଉପରେ କଥା ହବ ଏବଂ POK ପାକ୍ ଅକୁପାଇଡ୍ କାଶ୍ମୀର ଉପରେ କଥା ହବ। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ପୁରା ଯୋଉ ନିଷ୍କର୍ଷ ହେଇଛି ଯୋଉ ଆମର ଯୋଉ ଗୋଟେ ଅପରେସନ ସିନ୍ଦୁର ଏବେ ବି ଯଦିଓ ଏଇଟା କଣ୍ଟିନ୍ୟୁ ଅଛି କିନ୍ତୁ ଯୋଉ କିଛି ଗୋଟେ ପାର୍ଟ ହେଇଗଲା ପରେ ତାର ଯେତେବେଳେ କନକ୍ଲୁଜନ ହେଲା ପରେ କନକ୍ଲୁଜନ ସରିନି ତାର ଆଫ୍ଟର ମାର୍କ ଯୋଉ ଡିସ୍କସନଟା ହୁଏ ତା ଦେହରେ ଆମେ କ'ଣ ପଜିଟିଭ ପାଇଛୁ। ଏଥିରେ ଆକ୍ଚୁଆଲି ସେନା ଲଢିଛି କିନ୍ତୁ ସେନା ଲଢିଛି ସେନା ଗୋଟେ ମସିନ୍ ଅଛି ମସିନ୍ ବିହାଇଣ୍ଡ ଦ ମେନ୍ ସେମାନେ ହଉଛନ୍ତି ଆମେ ସେନା। ତେଣୁ ଆଜି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କ'ଣ କରିଛନ୍ତି ଯୋଉ ୱେଷ୍ଟର୍ଣ୍ଣ ଏୟାର କମାଣ୍ଡ ଯୋଉ ଅଛି ସେଠି ସେମାନେ ଯାଇକି ଏୟାରଫୋର୍ସ ଯୋଉଠିକି ଏଇ ଅପରେସନରେ ପ୍ରମୁଖ ଭୂମିକା ନେଇଥିଲା ସେଟା ହଉଛି ପଞ୍ଜାବର ଆଦମପୁର ଏୟାରବେସ୍। ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ଯୋଉ ଏୟାର ଅପରେସନ ସେଇ ଏରିଆରୁ ଅପରେଟ କରାଯାଇଛି ଏବଂ ସେଇଟା ସବୁଠୁ ଭଲନେବୁଲ ଥିଲା କାରଣ ପାକିସ୍ତାନ ଉପରେ ବହୁତ ଆଟାକ୍ କରିଛି। ସେଠି ଯାଇକି ଗୋଟେ ଦୃଢ ନେତୃତ୍ୱ ଯୋଉ ଆମର ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଦୃଢ ନେତୃତ୍ୱର ପରାକାଷ୍ଠ ଦେଇଛନ୍ତି ଏବଂ ପାର୍ସିଆଲ କମ୍ପ୍ଲିସନ ଅଫ୍ ଏ ଅପରେସନ ସେଠି ସେ ଯାଇ ଲୋକମାନଙ୍କୁ ମିଶିଛନ୍ତି ଏବଂ ସେଠାର ସେନାର ମନୋବଳ ବଢେଇଛନ୍ତି। ସେଠି ତାଙ୍କର ମାନେ ଫୋଲ୍ଡେଡ ହ୍ୟାଣ୍ଡରେ ସେ ସେଠିକାର ଯୋଉ ସୈନ୍ୟବାହିନୀ ମାନଙ୍କର ଆଭାରୀ ବ୍ୟକ୍ତ କରିଛନ୍ତି ଏବଂ ଭାରତ ମାତା କି ଜୟର ନାରା ବି ଦେଇଛନ୍ତି। ତେଣୁ ଏଇ ଜିନିଷଟା ଆପଣ ଭାବି ପାରନ୍ତୁ କେତେ ଗୋଟେ ମୋରାଲ ବୁଷ୍ଟ ହିସାବରେ କାମ କରିବ। ଯୋଉମାନେ ସେନାମାନେ ତାଙ୍କର ଜୀବନ ନ୍ୟୌଛାବର କରୁଛନ୍ତି ସେମାନେ କ'ଣ ପାଇଁ ଗୋଟେ ନିଜର ମାନେ ମାତୃଭୂମିର ସେବା କରିବା ପାଇଁ ତା ସହିତ ତାଙ୍କର ଯଦି ଆମର ଦେଶର ନେତୃତ୍ୱ ତାଙ୍କ ଉପରେ ଆସ୍ଥା ପ୍ରକଟ କରୁଛନ୍ତି ତେଣୁ ସେଠି ମନୋବଳ ଦ୍ୱିଗୁଣିତ ହେଇଯାଉଛି। ତେଣୁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଗୋଟେ ଦେଖନ୍ତୁ ଯେତେବେଳଠୁ ସିଏ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ହେଲେଣି ସେ ତାଙ୍କର ପ୍ରତିଥର ହୋଲି ହଉ ଦୀପାବଳି ହଉ ସେ କୋଉଠି ନା କୋଉଠି ଫୌଜ ସହିତ କାଟୁଛନ୍ତି ଡିଫରେଣ୍ଟ ପ୍ଲେସେସରେ ପ୍ରତିବର୍ଷ ତାଙ୍କର ଦୀପାବଳି ହଉ ହୋଲି ହଉ ସେ ବିଭିନ୍ନ ଜାଗାରେ ସୈନ୍ୟମାନଙ୍କ ସହିତ ତାଙ୍କର ସେଲିବ୍ରେଟ କରୁଛନ୍ତି ଏବଂ ସୈନ୍ୟମାନଙ୍କର ମନୋବଳ ବୃଦ୍ଧି କରୁଛନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ ପରିବର୍ତ୍ତନ କ'ଣ ହେଇଛି ଯଦି ଆମେ ଦେଖିବୁ 2000ରୁ 2010 ମସିହା ଭିତରେ ଏମିତି ଆତଙ୍କବାଦୀ ଆକ୍ରମଣ ହେଇଛି। ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ସବୁ ଆତଙ୍କବାଦୀ ଆକ୍ରମଣ ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ଯୋଉ ମେଜର ଆକ୍ରମଣ ହେଇଛି ସେମାନେ ସେନାମାନଙ୍କ ଉପରେ ହେଇଛି ସେନାବାହିନୀ ଉପରେ ହେଇଛି। କିନ୍ତୁ ଦୁଇ ତିନୋଟି ଯୋଉ ଟେରର ଆଟାକ୍ ଅଛି ତା ବିଷୟରେ ମୁଁ ଡିସ୍କସନ କରିବି ଯୋଉଟା କି ହେଉଛି 2001ରେ ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ଆଟାକ୍ ହେଇଥିଲା, 2008ରେ ଗୋଟେ ଆମର ମୁମ୍ବାଇ ଆଟାକ୍ ହେଇଥିଲା ଏବଂ 2025ରେ ଯୋଉ ପହଲଗାମ ଆଟାକ୍ ଅଛି। ଯଦି ଆମେ ଏଇ ତିନିଟା ଆଟାକ୍ ଦେଖିବେ ଏଥିରେ ସିଭିଲିଆନଙ୍କ ଉପରେ ଟାର୍ଗେଟ କରାଯାଇଥିଲା। 2008 ଆଉ 2001ରେ କ'ଣ ପରିସ୍ଥିତି ଥିଲା ଏବଂ 2025 ଦେଖନ୍ତୁ ଫୌଜ ତ ଲଢେଇ କରିବାକୁ ଅଛି। ଆମେ ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ପହଲଗାମ ଆଟାକ୍ ହଉ କି ଆମର ଉରି ଆଟାକ୍ ହଉ ଏ ବିଷୟରେ କାହିଁକି ନା ଏସବୁ ମିଲିଟାରୀ ଇନଷ୍ଟଲେସନ ଉପରେ ଆଟାକ୍ ହେଇଥିଲା। କିନ୍ତୁ ସିଭିଲିଆନ ଆଟାକ୍ ଯଦି ଦେଖିବା 2008 ଆଉ 2001 ମସିହାରେ ତାର ପରିଣାମ କ'ଣ ହେଇଥିଲା ଏବଂ 2025 ପରେ କ'ଣ ହେଇଛି ଡିଫରେନ୍ସଟା କ'ଣ ଅଛି। ଦିନ ଥିଲା ଆମମାନଙ୍କୁ ଯୋଉ ଫୌଜ ଥିଲେ ଯେତେବେଳେ ଫୌଜରେ ସେତେବେଳେ ତାଙ୍କୁ ଗୋଟେ ଫ୍ରି ହ୍ୟାଣ୍ଡ ଦିଆଯାଉନଥିଲା। ଆମେ ବର୍ଡରରେ ଦେଖୁଥିବା ଆଏ ଦିନ ସିଜ୍ ଫାୟାର ହେଇ ଚାଲିଥିବ। ଆମକୁ ଇନଷ୍ଟ୍ରକ୍ସନ ଥିଲା ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମାନେ ପାକିସ୍ତାନରୁ ଯଦି ଗୁଳି ନ ଆସିଛି ତମେ ଗୁଳି ଫାୟାର କରିପାରିବନି। କାଶ୍ମୀରରେ ସବୁବେଳେ ଦିନ ଥିଲା ଜଳୁଥିଲା। କାଶ୍ମୀରରେ ଆଏ ଦିନ ପଥର ବର୍ଷା ହଉଥିଲା। ଫୌଜ ମାନଙ୍କୁ ନିଜ କଣ୍ଟ୍ରୋଲରେ ରହିବାକୁ କୁହାଯାଉଥିବା ଜାଣୁଥିବେ କି ଆମ ପଥର ମାଡ଼ ଖାଇକି ବି ବହୁତ ସମୟରେ ଫୌଜି ଆସିଛନ୍ତି। ତେଣୁ ସେତେବେଳେ ଗୋଟେ ନେତୃତ୍ୱ ଯୋଉଟା କି ଫୌଜ ମାନଙ୍କ ଉପରେ ଗୋଟେ ଆସ୍ଥା ପ୍ରକଟ କରିପାରିନଥିଲା। କିନ୍ତୁ ଏଇ ଅପରେସନରେ ଆପଣ କ'ଣ ଚେଞ୍ଜ ହେଇଛି ଦେଖିପାରନ୍ତୁ।
फौज को गोटे फ्री हैंड दि जाए एकदम कम्प्लीटली फ्री हैंड दिया जाए कौन कंपल्सन ना आम सरकार ऑपरेशन सिंदूर सक्सेस हवा दरकार टेक योर टाइम नॉर्मल से पहलगाम अटैक है नॉर्मली लोकों भितर गोटे प्लानिंग थिला कहीं इंडिया इज सच पावरफुल नेशन पाकिस्तान किसी ना कहीं अटैक करनी कहीं अटैक करनी तार तार कारण गोटे ऑपरेशन जो देखु गोटे रैपिड एक्शन अच्छी सपोज जड़े मो अटैक कला मो रिटालिएट कली तार माने जो इमिडिएट रेस्पॉन्ड कली तार इमिडिएट रेस्पॉन्स केतेबेले होता है कि किसी एक्स्ट्रा डैमेज न हो निजर सेफ पई आमे इमिडिएट अटैक करू जितेबाला आमर ऑब्जेक्टिव मेंटेन करिवार अछि एवं मैक्सिमम डैमेज दबा पई अछि गोटे ऑपरेशन कैरी आउट करिवार अछि सेति बेले तार एक्चुअली प्रॉपर प्लानिंग होबा दरकार आउ से प्रॉपर प्लानिंग गोटे ऑपरेशन प्लान करिया पई तार डिफरेंट फेजेस था देखो आम टार्गेट को एनालाइज करूँ आम टार्गेट को एनालाइज कला तार पीछे प्लानिंग करूँ प्लानिंग कला तार प्रिपेरेसन करूँ तार एजुकेशन भी हम तार विड्रॉल भी हम एवं तार जदि हो सारापर तार कनक्लूजन में डिस्कसन करा जो वार डिस्कसन पर आम कौन ऑब्जेक्टिव्स पाइलु आमर टेस्टेड ऑपरेशनल कैपेबिलिटीज टेस्टेड होगा देखो आम मात्र 10% मिलिटरी कैपेबिलिटीज आम यूज करूँ आर केते इफेक्ट आम ऊपर पड़ी केते इफेक्ट माने आमे आमे केते सैटिस्फाइड कि ना प्रथम आज डिफेंस पर्सन आपण हमको पचारि आमे केते सैटिस्फाइड अछि कि ना यस वी हैव अचीव द ऑब्जेक्टिव्स काली गोटे प्रेस कॉन्फ्रेंस रे से माने पचारुतले कि राफेल हमर डैमेज हेछि कि नाही हमर जो डीजी एयर ऑपरेशन को पचरा जाइतला जे पाकिस्तान मीडिया रे विभिन्न कथा होछि कि राफेल से माने उड़ै दैचंदी हमर S-400 उड़ै दैचंदी सब किछ उड़ै दैचंदी गोटे फॉल्स प्रोपेगेंडा जोटा कि तांको एरिया रे चालुछि तो डीजीएमओ जो मैंने अच्छा कि जो गोटे रेस्पॉन्सिबल पर्सन अच्छा से जो उत्तर देथिरु सेथिरा आपण बुझीजिबा दरकार ऑल पायलट आर सेफ बैक ऑल पायलट आर सेफ बैक मतलब जे गोटे पायलट जेते जो एयरक्राफ्ट जेते उड़ाए आइदर से एयरक्राफ्ट डैमेज हम सी इजेक्शन करिवो जदि पायलट जे पर्यंत सेफ अछि मानि नियंतु एयरक्राफ्ट भी सेफ अछि तेणु ए सब दृष्टि देखिया गले गोटे बढ़िया कोऑर्डिनेटेड अटैक हेची पाकिस्तान उपरे एवं पाकिस्तान को धूली चटाई तार 20% जो एयर फोर्स रो कैपेबिलिटी जति ताको पूरा नष्ट करिछि जदि पाकिस्तान गोटे दंभ देखौथिला जदि भारत को नाली आखि देखौथिला केवल तार एयर फोर्स जोगु आपण बाति नियंतु नेवी रे तो से कोठी भी स्टैंड करेनी आर्मी सहित से स्टैंड करेनी जदि ता पाखरे किछि एडवांस एयरक्राफ्ट थिला एवं तांकर जो HQ-9C एयर डिफेंस सिस्टम थिला एवं एडवांस F-16 हो J-17 हो J-10C हो किछि एडवांस एयरक्राफ्ट थिला तेणु से एडवांस एयरक्राफ्ट को नहीं कि सी भारत को नाली आखि देखौतला किंतु भारत देखंतु कोन करिछि जार जोटा तार स्ट्रांग पॉइंट थिला तार को एमिति अटैक करिछि जे से नेक्स्ट 5 वर्ष पर्यंत से उठ परिबो नाही तांकर 11टा एयर जो एयर बेस को दबा कर देछि भीतर देखो केते एयरक्राफ्ट भी तार डैमेज होछि तांकर एयर डिफेंस सिस्टम दरकार समय काम भी करिनी तेणु ये जो तांकर जोटा माने स्ट्रांग पॉइंट थिला एयर फोर्स को पूरा पाकिस्तान एयर फोर्स को पूरा इंडियन काउंटर पार्ट को पूरा माने सफा कर देछि द्वितीय जिनस देखा युद्ध आम पाइले कौन आउ हरइले कौन निश्चित आमर जिते आम गोटे वेज करुचु ऑपरेशन करुचु कि वार करुचु किछि तो कोलेटरल डैमेज हम से डैमेज आम देखु जी ड्रोन हो कि मिसाइल हो आम एरिया रे पड़ी एवं तांकर जो क्रॉस बॉर्डर फायरिंग अच्छी से आमर किसी कैजुअलिटी भी होती किसी लोक माने मरण भी होती तार बदल रे आम हरइचु कौन और पाइचु कौन पाइला भितर देखो 2-3 जिनस आमर जो मिलिटर कैपेबिलिटीज जो एडवांस टेक्नोलोजी सहित मिसिकी जो मिलिटर कैपेबिलिटीज केते दूर सक्षम है टार्गेट पिन पॉइंट जोटा कि यूएस दिन थिला पिन पॉइंट टार्गेट करूथिला इजराइल पिन पॉइंट टार्गेट माने अटैक करूथिला सेटा आज इंडिया करि पारुछि विथ अ प्रेसिशन स्ट्राइक टार्गेट एकदम माने सठिक जगह रे जार एक्यूरेसी विदिन 3 मीटर भीतर एक्यूरेसी रहउछि उत्पन्न तेणु माने गोटे क्लब जो प्रेसिशन अटैक जो क्लब अच्छी से इंडिया ऑलरेडी माने निजर स्थान बने जाइए वर्ल्ड इंडिया जो इंडिया को देखुची तार मिलिटरी कैपेबिलिटी
सेकंड जिन हूँ इंडिजिनियसली जो बिल्ट इक्विपमेंट अच्छी इंडिया जो इंडिजिनियसली बिल्ट इक्विपमेंट पाकिस्तान कौन करछि सबू इक्विपमेंट आर्म्स इक्विपमेंट्स से अन्य उपर निर्भर करुच्ची किंतु वर्तमान गोटे इंडिया गोटे एमती होची से इंडिजिनियस बिल्ड जति तार इक्विपमेंट अच्छी आर्म्स अच्छी एमुनेशन अच्छी ता उपरे से निर्भर करछि काली जदि हमर सप्लाई चेन बाहर देशरू न मिले ताली इंडिया पाखे जी जिन अच्छी वी कैन स्ट्रगल विद इन दैट इक्विपमेंट्स एंड आर्म्स ता भीतर हमर कोन आकाश एयर डिफेंस सिस्टम अच्छी ओल्ड एयर डिफेंस गन अच्छी है आमर ब्रह्मोस सबुठू जदि किए माने पाकिस्तान भितर जदि किए तेहलका मचेई माने पाकिस्तान भितर जदि किछि माने गोटे भयंकर शब्द देइछि सेटा होछि ब्रह्मोस जोटा कि रशिया और इंडिया भितर कोलाबोरेशन में बनी वर्तमान इंडिया तार पेटेंट नहीं एवं बहुत देश तार ऑर्डर आसुछि तेणु ब्रह्मोस डिमांड बहुत बढ़ी जाइछि एवं आमर जो आउ गोटे हूँ सैटेलाइट वारफेयर जो कहती सैटेलाइट आमको बहुत हेल्प कर माने पॉजिटिव इंटेलिजेंस देखो गोटे टार्गेट बिफोर कौन थी आफ्टर कौन थी तार इमेजरी इमेजरी माने इमेजरी फटो किए दूसरी सैटेलाइट दूसरी तेणु सैटेलाइट आमर उरी सर्जिकल स्ट्राइक बेले सैटेलाइट यूज करा जाइतला एवं बहुत किसी सपोर्ट करछि तेणु ये गोटे जिनस हूँ कौन इंडिया कोऑर्डिनेटली खाली आम कहीपर एयरफोर्स अटैक कर एयरफोर्स भी रोल रही बीएसएफ रो भी रोल रही देखो